बाबू तो चा खातर रुक्का मारण लाग रहे हैं। दवाई लेणी है बाबू ने। माँ मंदिर में जा रही है, के करूँ इब, बणा के दूँ के ना? प्रीति! हाँ जीजी, के हो गया? आए, बाबू चा खातर रुक्का मारण लाग रहे हैं, दवाई लेणी है बाबू ने, के करूँ इब? तो चा दे दो बणा के, के बात होगी? माँ कोनी उरै। कित गई माँ? मंदिर में जा रही है। दीदी, अगर बाबू ने चा ना देई और दवाई का टाइम न्यू हो रहा है, तबीयत खराब हो जाएगी उनकी और भी। हे बेबे, कोई ना, तो बणा दूँ मैं तो एक कप, के करूँ, मजबूरी में तो करना पड़ेगा। देणी पड़ेगी या तो। बाबू, चाय। तेरे ताईं किसने बोला था चाय लाण खातर? हैं? मन्नै न्यू कही थी बहू चाय ला दे। के हिम्मत है तेरी? बाबूजी, माँ घर ने ना थी और आपने दवाई लेणी थी, बस जै मारे मैं बणा ल्याई। मेरे मरे पे थारी परछाई नहीं पड़नी चाहिए। बाबूजी, मजबूरी का काम था थोड़ा सा, वरना हम कित आया। तेरे ताईं कह दी ना चुप हो जा। मेरे घर के रूल मैं चलाऊंगा, थारी जरूरत ना है। तो बाबूजी, आपने दवाई लेणी थी और अगर टाइम से दवाई ना लेते तो बीमार हो जाते। इब ज्यादा चबर चबर ना करे मेरे आगे, सुण गी? भीतर नै हो ले। आई है भाषण देण आली, दिमाग खराब कर दिया। चल भीतर, अर तेरी परछाई भी नहीं दिखणी चाहिए मेरे ताईं। ठीक है बाबूजी, माफ कर दो मन्नै। माफी नहीं, तन्नै बहुत बड़ा गुनाह कर दिया यो, अर इसकी सजा मिलेगी तन्नै। आई हाड़ै। लुगाई बेरा ना कित मर जा, सवेरे सवेरे जागी। माँ, तावली तावली डंग ठा ले, कितनी वार कर दी। कोनी दे, पाणी भर रहा सै मन्नै लत्तां में किमे भी, अर आड़ै कोई कोनी। हाँ, कोई कोनी। मेरे बाबू नै बेरा पट गया ना तो जान तै मार देगा तन्नै। ठीक है? मेरी दादी रह ना, दोहरा दोहरा लुगड़ी ओढ़्या करदी। ठीक है, इस लुगड़ी की तीन बार बणा लिया करते। वो जमाने थे बेटा, हाँ, वह है। फिर? फिर इब माँ बूढ़ी होगी, मैं ओल्हे काढे जांगी। ये मेरे बाबू आगे करके देखिए ये बात, ठीक है? ते तू भी बाबू बरगा बणा। न्यू जाड़ ना पीसे, जाड़ पीसे काम कोनी चालै, ठीक है? इस पल्ला नीचे कर ले। सत्यानाशी, दिखदा कोनी, चश्मे खराब हो रहे सैं। मन्नै भी मरवाओगी तू मेरे बाबू धोरै। कित टक्कर खा के मरूंगी रे। गैल क्या खातर भेजा मेरा बाबू, तन्नै बेरा है? न्यू भेजा है, तू गली में किसे के कानां ना लागै, अर ये थोबड़े नै ना खोलै, अर तन्नै ये खोल के धर दिया। जब मेरे बाबू नै बेरा पट गया ने, तो बहुत बुरी होगी, न्यू देख लिए। बेबुद्धि का, तेरे बाबू नै बताण कुण जागा? तू बेशक बता दियो, देख्या ही नहीं सा, चौकीदार भेज दिया गेल। इब न्यू बता, आंधी हो रही सूं, दिक्कन बाळा, पाणी भरया आगै। आड़ै कोई बैठ्या सै के बूढ़ा ठेरा? चाल इब, गाळ देंदा होगा, के बेरा के चीज की जरूरत पड़ जा, कित लिकड़ की चली गई। और कोई तो बताओगा कि ना बताओगा, वो तो मन्नै बेरा कोनी। पर घरां जाए पाछै मैं जरूर बताऊंगा। मेरी कोई ना ढक दी जा। हाँ, कोई ना ढक दी, ढक ले इसनै, हाँ, न्यू। बेटा, पाणी तो लिकड़ दे, मैं हाथ पकड़ लूंगा। मैं क्या खाता रह हूँ गैल? तो डट जा। हाँ, मैंने कोई ना नीचे कर दो, ताऊ रामफल आ जा, बता देगा मेरा बाबू, आ जा। अरे इसे नीचे कर लिया कर। आगे ले गेड़ा है ना, कुलदीप नै भेजा करूँगा तेरी गैल। लुगाई नै भी दिमाग खराब कर दिया। न्यू कोनी बेरा, घूम के आंदी, दवाई चाहिए उसनै, चाय पाणी चाहिए। चकरी तो मैं कटवाऊंगा, हैं? किसनै बूझ के कित गई थी, हैं? शर्म आओ तन्नै, तन्नै बेरा है। अब कितनी वो आंधी, उसनै दवाई लेणी है, पाणी लेणा है, हैं? अब तू लिकड़ की करता है, पूरा ना। जा किच्छे, जा किच्छे, हैं? के हो गया? थोड़ी वार होगी तो ही बना दूंगी। वार होगी तो, हैं? देखिए के टाइम हो रहा है। तेरा भगवान मैं सूं आड़ै घर नै, वो भगवान खाण नै कोनी थे तन्नै। थन्नै बेरा नहीं जरूरत है मैं किस टाइप का आदमी हूँ, हैं? बाबू, इसनै मैं भी बिगाड़ राखी है। अर नाट्या था मैं गली में घूंघट ना खोलिए, और पीपल नीचे घूंघट खोल खड़ी होगी, बोला मन्नै दिखता कोन्या। ये बराबर के बालक हो रहे, जा शर्म आओ मन्नै, ना तन्नै जान तै मार दियो मैं। ठीक है, और उननै भी या हिस्सा देगी, या ही बिगाड़ा है उननै भी। वो मेरे आली नै देख ले। इसका जी निकाल दो, जी सागर है, हाँ, मरण जोगी कित कर माप धरी थी ना। एक्टिंग करके ना दिखा, भीतर नै होके चा बना ले, छेड़ दे। मैं कहता और प्या दूंगा। बड़ा। बनाओ सो। पहले टांग तोड़ी थी, याद कोनी? दिमाग खराब कर दिया, जल्दी बनवा ले रे। सुणै के? हाँ। वो बाबू ती चा किसनै दी है बना के? मन्नै तो ना दी, उसनै दी होगी बना के। फिर उसनै दी होगी तो तन्नै घर के रूलां का कोनी बेरा के? मन्नै तो बेरा है स्याणा, इतना मेरे ऊपर क्यों छोमा हो रहा है? फिर उसकी कह भी सकै है, अक बाबू की स्यामी कोनी जाणा। तो वो मेरे तै पहले आई थी, उसनै कोनी बेरा इस बात का? तो तेरे तै पहले आई थी, जरूरी थोड़ी है, तू समझा भी तो सकै है। मैं क्या समझाऊं उसनै? और कौन समझाओगा? इतना उसने कोनी बेरा बाबू का व्यवहार किसा है, इतनी तो समझ होनी चाहिए उसने। अर मैं तो उसने नाटू थी, भई ना जाइए, फिर वा ही बोली बाबू की दवाइयां का टेम हो रहा है। फिर दवाइयां का टेम हो रहा है तै माँ मर थोड़ी गई थी, माँ आप दे दे बना के ने। तो मेरे क्यों सिर पर चढ़ रहा है? एक तो है ना, थोड़ी ऊंची आवाज में भी बात करे है मेरी गेल, ऊंची आवाज में भी बोला है, न्यू बेरा है कि इस घर में लुगाई की ऊंची आवाज नहीं होनी चाहिए, ठीक सै? तेरे समझ में कोनी आती। अरे ध्यान राख लिए, आगे जब भी करती हो ना बाबू का काम है, तो नाट जिए, हाथ पकड़ के ठा लिए काम पर तै। सुधार लो अपनी आदत ने इस घर में, अगर रहना है तै। ना तन्ने बेरा कोन्या, बाबू 1 मिनट लगावेगा, बेदखल कर देगा कट दे ही ने। हांडेगी रोडां पर धक्के खाती, आगी समझ में? अर जाके ने मेरे लत्ते धो दे, मैं बाथरूम में, जा। देखे ना। 60 साल का बुड्ढा हो गया, इब भी या अक्ल रहेगी इसकी, ले और पड़ते ही मार दे। कौन कौन से मरे? माँ बाप भी मर गए। माँ, क्या तरह, क्या बात होगी? हैं? तेरे बाबू ने फटाफट मारी, और मंदिर में जा रही थी, बड़ी लेट होगी। अंदर चपले चपले जुट गया। माँ का के दुख सै तो? मंदिर में जा रही थी। लेट क्यों आई? चा किस पे मांगू, रोटी किस पे मांगू? दो दो बहू आ रही, फिर भी, इब भी म्हारे शर्म कोनी आंदी। कड़ै बाबू? उड़े मरदा बैठक में। बाबू। बाबू। के बात, दिन में किस तरह सो गया बाबू आज? सर में दर्द था भाई। अच्छा। सो गया। माँ क्यां तै रुवा राखी है? न्यू के मारे तेरे बाबू ने? और क्या अर्था करूंगा उसका? किम बात भी होगी? एक बात बताओ ना, सवेरे लकड़ी की जा है, उन्ने न्यू बेरा इस टाइम आओ है, उन्ने दवाई पानी लेनी है, हैं? इन बहुआं तै मांगूंगा मैं? कित लिकड़ गई? जंगल में लिकड़ गई, मंदिर में गई थी, मंदिर में भी नहीं जाओगे? कुआं में पड़ गई मेरे ना की। मंदिर, घर तै बड़ा मंदिर कौन सा है? न्यू बता दे मन्ने। तो घर न तो रहे पूरे दिन। पूरे दिन रहे, मैं कोनी मना करता। फिर? लेकिन एक बात बताऊं ना, सवेरे सवेरे तो मन्ने आड़े आदत है दवाई लेने की, चाय पीने की, तन्ने बेरा है। ये बाकी के बात करना कोनी, परवीन रहा, उसकी बहू रही, प्रिया रही। मैं कोनी कहूँ किसे ने भाई, या जीवा इतने। के कहनी है? अब बेटा दवाई पकड़ा दे, पानी पकड़ा दिया तो कहनी है। कोनी कहूँ मैं, जो मेरे नियम है उन पर रहूँ लागू मैं। ये के नियम हुए बाबू? दुनिया चांद पा जा ली बाबू, तै कौन से नियम चलाओ भाई? घणा बोलण की जरूरत है कोनी। जो तेरे दादे के नियम थे ना, वह मैं चलाऊंगा जीऊंगा इतने। मेरे पाछे चाहे किमे कर लियो तम। ये नियम थे दादे के, दादे के नियम थे भाई, घूंघट राखो, ठीक सै, इज्जत करो एक दूसरे की। ये नियम थे, ये थोड़ी थे मंदिर में जाओ तो मारांगे, आज दवाई कोनी मांगा इन पे, बालकां पे, बोड़िया पे। कित जियो बाबू? तो कोई टाइम भी हुंदा होगा, आधा घंटा लग जा, 15 मिनट लग जा, सारा दिन मंदिर में किसने कही है भाई? तन्ने ताश वो बामणां का काम है, बामण रोड है। नहीं, ये ताश खेलने में मजा होता ना बाबू, तो 5-5 घंटे खेले आवे लोग, आधा घंटा में आ जाए खेल के। अगली श्रद्धा है, मनो है, कोई उड़े जी लगा हुआ, 1 घंटा बैठा नहीं लगा, 10 मिनट भी ना रुका है। ना, घणा स्याणा बन गया मेरे ख्याल में। स्याणा क्यों था? और के? बहुत शिक्षा देने लगा बाबू ने। तू कोन जांदा बाबू मंदिर में? मैं कोन जाऊं, मैं तो कोन जाऊं। मैं वाए कहूं, तेरा मन कोनी। बस सीधी बात है। ये श्रद्धा और भाईचारा में चले जाओ तो बैठे आओ 5 मिनट। मैं वाए कहूं, जिसकी श्रद्धा है मन, उसने तो जान दे कम से कम। पागल हो रही है। पति से बड़ा कोई परमेश्वर कोनी, मानने तो। पति से बड़ा कोई परमेश्वर कोनी, परमेश्वर से ताश खेलना आसान ना हो, आसान ना मकड़ मार के सो जा परमेश्वर तो। तू उनमें गिनती ला रहा है मेरी, हैं? खाली गिनती। मेरा आगे फालतू बोलने की जरूरत कोनी भाई, अपना सिस्टम तै रहो, ढंग तै रहो। तो माँ का ना मारया कर बाबू, ठीक सै, मैं ना कहता किमे, तम खेलो ताश किमे करो। समझा दी तो उसने, सुन गया? हाँ, मेरे गुस्से से में आओ नहीं। अच्छा। हाँ। मैं तन्ने समझाना रहा बाबू, तू नहीं समझदा, माँ ने के समझाऊं, उसकी गलती कोनी किमे। अच्छा, गलती कोनी। अरे, किमे खाली पेट था मैं, सर पाटण को रहा था मेरा, दवाई पानी दियो नहीं के? तो कोई बात कोनी, जो भी करना उससे कह दे भाई, एक गिलास पानी दे, दवाई दे दो, कोई को नाटा है। पुरानी बात छोड़ दे बाबू, कड़े रह रहा है। छोड़ राखी, अपना काम कर ले, आओ समझाण। लो पानी। घर में कोन रहंदे एकदम? घर नहीं रहा और कितना? तो बाबू आवे है, रोले करे है, माँ के मारे है, कह ना सको किमे? वो बाबू ने मना कर राखे हैं, ये? बाहर नहीं लिकड़ती दिखनी चाहिए मन्ने। अर मैंने चा पकड़ा दी थी सुबह, उस्से बात पर मारे होंगे। किसका मारे? माँ का है? माँ का तो इस बात पर मारे, मंदिर में जा रही थी, लेट आई, ले मन्ने दवाई लेनी थी, दवाई तो तुम भी दे सको हो। इस बात पर ना मारे। वो बाबू न्यू कह था, बाहर तै रुक के मारा था कि एक कप चा बना दे, दवाई लूंगा मैं। माँ घर नै ना थी, जै मन्ने बना दी, तो उस्से बात पर मारण लाग गया माँ के, बहू ने चा क्यों बना के दी, या बाहर क्यों आई चा लेके। या बात तो मैंने समझाई बाबू तै, इन बातां छोड़ दे, पुरानी बात हो ली बाबू। कोई फायदा कोनी, जो आदमी इतनी उम्र में आके भी लुगाई पे जुत्ती ठा सकै है ना, उसने समझाण का कोई फायदा कोनी। दिमाग के काम करे तो ये चीजें ना हो। थम अपना मुंह ना खोलियो, ठीक सै? माँ बाबू की बात सो किम्मे हो जाई। तो मैं तो बोली भी कोन्या। और रही बात, या बात म्हारे तै ना कहो, म्हारा तो जोर भी ना चाले। परवीन धोरे ना खड़्या था, वो तो पिटवाण और लाग रहा था। ऊपर तै या बात और कह था, अक बाबू या बहू नै बिगाड़न लाग रही है, उड़े चौपाल पे घूंघट खोले थी। बेहुदा सुसरा वो तो, अनपढ़ का अनपढ़ रह गया। कोई ना, तम अपना मुंह ढक के रख्या करो घर नै, ठीक सै? ठीक सै बेरा। और स्यामी ना बोलियो, अगर किमे कह भी तो भी चुपचाप अपना काम कर लियो। हम तो चुपचाप ए करां अपना काम। बाबू का दिमाग इसा है, कोनी समझ में आवे, समझा लिया मन्ने तो। इसा ए परवीन का है, बाबू तै दोष ना दो। हाँ, इसा ए उसका है, बळद का। कह दी म्हारा, पुराने टाइम की बात हो ली है, तो कोनी समझ में आवे, के बताऊं। रोटी घाल दूं? घाल दे। लेट हो गई यार। ओहो, ना, एक बात बता, तेरे कती समझ में ना आंदी, हैं? कै बर कह राखी है? किसने कही थी तेरे तै गाल में मुंह खोलण की? तो क्या हो गया? वो क्या गया? सिर पे लेके मुंह ढक के क्यूकर चालूंगी? के बात है? वो म्हारी दादी भी तो ल्या करदी, दोघड़ ल्या करदी। तेरे तै एक सिंगल तसला कोन धरया जांदा मुंह ढक के? मेरे तै ना देख के चाल्या जा इस तरह। अरे इसमें का सारा तो थोबड़ा दिखे है। जब तक कुछ भी ना दिखा करता, इतने भारे भारे चुंदड़ होया करदे। मन्ने ना दिखदा इस इतने वजन के तले, अर किते ठोकर खा के पड़ गई फेर, थारे घूंघट के चक्कर में लाग गई तो? अच्छा, ये तो जबान भी लड़ावे है। कै बार कह ली तेरे तै, ये घूंघट नीचे कर ले, नीचे फूंक ले इसने, ठीक है? कोन्या करती। अरे इब्बे मैं मेरे अपने घरक्यां ने बुलाऊंगी। बुला ले तेरे घरक्यां ने, सारी खोल बांध हो रही है, ठीक सै? न्यू ना ले रखी इस घर में। फिर खोल बांध हो रही है तो? पहला ही बता दी थी सारी बात उन तै, अक म्हारे घर में घूंघट बैन है, ठीक सै? पर तेरे के समझ में आवे है? हाँ तो बेच कोन्या राखी मेरे घरक्यां ने, ब्याह राखी हूँ, ठीक है? आजकल का जमाना तो देख लियो, आप तो आजकल के हो। फिर जमाना आजकल का हो गया था, बदल दिया सब क्या इन्हें। अरे वो हमारे दादा के, दादिया के पुराने रीति रिवाज बदल देंगे? स्याणा, समय के अनुसार ढलना सीखो आप। हमने ना सिखावा के करना, के ना करना, इस घूंघट ने नीचे कर ले, और यो उठना नहीं चाहिए, ठीक सै? आगा आन ले, देखे ना। मैं मेरे मैं इनको हाँ कौन ले। हाँ। नमस्ते, नमस्ते। आए, तेरे माँ बाप ने शर्म कोनी आई? हैं? के पहरा के भेज दिया यो? के मौसा, लोअर टी शर्ट है। लोअर टी शर्ट बाहर कौन पहरे आड़े? थारे घर ना पहरते होंगे। और क्यों लाया भाई इसने? तो बाबू किसी बात करे तू? नू तो देख लिया कर, मेहमान सै, बाहर तै आई शांति इसके ऊपर, यो के पहरे, यो के पहरे। थारे घर के कायदे कानून सै, देश के कानून कोनी सब पर लागू होंगे। तो म्हारे घर ना आवा नो, सलवार कमीज कोनी गया घर में? तो कोनी पहर अगली। कोनी पहर से छोड़ गया हाथ के हाथ। किमे जरूरत कोनी म्हारे घर नहीं जा बालक की। ये अपने घर ना रह, मिलन फेटण आई है, आड़े बसा थोड़ी की बाबू। मैं के कहण लाग रहा हूँ, तेरे समझ में नहीं आती बात। अरे मैं के कहण लाग रहा हूँ? ना, छोड़ के आई ना, ये भेज जा अपने घर ने। आड़े म्हारे आण की किमे जरूरत कोनी, ढंग ते कोनी आवे, सलवार कमीज कोनी तेरे पा? पागल हो गया बाबू, एक बात की रट लगा रखा है, सलवार कमीज, सलवार, दुआए देख दो चार जोड़ी। के बात, तुझे शर्म नहीं आंदी, हैं? हरामखोर, के कहण लाग रहा, पागल तू मैं? और सुन मेरी बात, छोड़ा ही ना हाथ के हाथ। म्हारा घर ना जो रूल रहेंगे ना, वो मेरे ही रहेंगे, और किसे को नहीं मानू मैं। तो थारा घर ना चलाओ, फिर दूसरा क्यों चलाओ? तो आड़े के लेण आई है? इसकी बाहण कोनी आड़े? फिर बाहण है तो नू आओगी के? देखिए माँ, किस तरह करण लाग रहा बाबू। बालक है वा, उसने के बेरा, नू बता, पहली बार आई है वा तो। कौन समझावे इसने ये बात? धोळे आ रही, इसका शर्म लिहाज कोनी। माँ, मैं जाऊँ के लिए? ना, तू रहने दे। हद हो बाबू किसी चीज की, पाछा नहीं पड़ा दे। हाँ, तो तू कर रहा भाई। तू चुप रह, छोटा है। फिर छोटा हूँ तो। ना पेट नहीं पावा। अरे ओ, आड़े घर में कलेश कोनी करना, सुन गया मेरी बात? ठीक है प्रवीण, इन्ना बस में बैठा गया। ठीक है, आंदे कलेश खुद करे। घर में कलेश करवाना जरूरी है। अरे हट जा, कोई शर्म लिहाज सै के, इसकी बाहण तै मिलण दे। बाहण तै मिलण दे, कोने मिलण दे बाबू, तो तन्ने बेरा कोनी के पहर रही है। लड़का ये ड्रेस है ना, वो भी पहरेंगे आड़े घर ने। के बात पागल सुनो, बेरा कोनी, फोन में सब किमे देखे सै। अच्छा? हाँ। फिर? उन्हें बेरा कोनी ड्रेस है। अरे रावण का छड़ा बना जाम करना है। वो फोन दे क्यों रख्या है? मन्ने ना दे रख्या तेरी बोड़िया ती। तन्ने देना जरूरी है? तो नहाओ भी कोन 10 दिन, मैं भी ना नहाऊं। अच्छा। अरे इसने बस में बिठाया तू। है मेरी। तू जा, अपना काम कर ले, बैग दे। हाँ, बैग। चले भीतर का। तू भीतर ना ले, कोनी। हाँ। बस में बिठाई, उल्टी नहीं आ जा। हाड़े। ये बात सही ना बाबू। पागल आदमी, शर्म कोनी आंदी, कितने खेल खिंडावा है। चल बेटी, यो कोनी मानना। थमने थोड़ी बहुत शर्म ना आई, उल्टी भेज दी वा। किसे आदमी हो थम? तो देखण लाग रही ना खड़ी, एक तो थप्पड़ खा लिया। तो मैं आऊं के बाहर लिकड़ के आई? अरे तो पहले रो द्यां, तेरी माँ ने कह द्यां कि मैं ढंग के बन सके कपड़े पहराई भेज द्यां। तेरा तो बालक थी, खुद क्यों ना पहनता तो बालक सो, मेरा बाप तो बूढ़ा हो तो ना मानना है। तो बाबू भी पहरो फिर धोती कुर्ता, पहले आदमी तो धोती कुर्ता पहरा करते, क्यों पहरा पजामे कुर्ते? क्यों थामने जींस पहरण दे? तो बता दे फिर, के बताऊं मैं तेरे? काम तार चक्कर में थप्पड़ और खा है, इतनी सन्नाटा हो रहा है कान में। इज्जत कमावा हाँ, इज्जत कमावा हाँ। या इज्जत है के अगर नाइडे मेहमान की नू बेइज्जती करे? मन्ने मत समझाओ, मन्ने बेरा सारी बात है। लेके भी आऊं तेरी बाण ने, नाट भी सकूं था। इसा ही वो बेशरम, मैं देखूं कल उसके रिश्तेदार आओगे तो भी वो नू झोला ठा के छोड़ा होगा के? वो तो छोड़ा होगा, हाँ। दिमाग कोना उसका, बाबू वर्गा दिमाग उसका जमा। मेरे तो नाराज हो है। हेलो, काफी पहुंच गई माँ। के बताऊं बस माँ, इस बूढ़े ने इतने बिघन कर दिए उरे। मन्ने भी नू ना बेरा था कि लोअर टी शर्ट पहर के आ जाएगी। कोनी सुधरे माँ, कोनी बोलण दे किसे ने भी। दोनों भाई भी बराबर के हों तो भी वो दबे थोड़ा बहुत। वो छोटना है, वो तो सेम अपने बाप की पैड़ी पिट्टे है। उसका तो थोड़ी बहुत शर्म कोन्या मुंह पे। थार बटेऊ के अकेला की चले के थी। इस बूढ़े ने नू शर्म ना आती। अक बराबर के बेटे हो रहे मेरे, इब भी इन पर हाथ ठा दे है। माँ, बेटियां की कदर तो कदे तै ना करी, और खुद की बेटी भी उरे रहंदी हो तो बेरा पटे ना। वा भी बस बता रही ना, ये तो किसी पढ़ावा है। वो थार बटेऊ ने मामा का नाम लेकर शहर भेज रखी है पढ़न ने। के करा, तो मजबूरी है माँ। सीधा शहर का नाम लेवा तो शहर का ना मुंह करके भी कोन सोण दे छोरियां ने अर बहुआं ने। पढ़ना भेजना तो बहुत दूर की बात है, अकेला रहन देना तो। आवेगी वापस 10 एक दिन में। छोड़ माँ, कोई ना। काफी ने कही है, कदे मेरे ते रूस जा, मेरी कोई गलती ना आई इसमें। ठीक। राम भी है ना, कुआ तो बूंद ले दे, कुआ घाम काट दे, इसका है ना बेरा। ना, इस राम कान देखे जाइए, इस घर कान भी देख ले। के हो गया ये, के बिजली पड़ गई? मन्ने एक बात बता। हाँ। वो छोरी कड़े है? छोरी तेरे मामे के है। किसने कही? तो किस बम्बई जा रही से कोई? छोरी तो बात हुआ है। भाई, तेरी माँ करती होगी, ये बहू करती होगी। उसने खूंटे रोप रखे हैं तेरे बडले ने। क्या के? शहर में भेज रखी वा पढ़न खातर, किते माम्या कोन जा रही वा। शहर में भेज रखी है? हाँ। और मेरा क्या झूठ बोल रखी है? तेरे आगे के, सारे परिवार आगे झूठ बोल रखी है, अपनी बन्नो बन्नो आगे बता रखी है बस। वा तो आज अपनी माँ गैल फोन पे बात करे थी, तो मैंने सुन ली, ना तो वो क्या ना बताओ था। और बूझ ले उसने बुला के ने। किधर वो? आड़े पड़ा होगा भीतर। कुलदीप, ओ कुलदीप। इस घर का ऊट मटीला ठा रखा है। भाई, ये नाश करवाई छोड़ेंगे ढूंढ का, सुन गया? हाँ। अरे, शहर में बालक जो पढ़े हैं, वो अपना आप बिगड़ जाए, उन्हें बिगाड़ने की भी जरूरत कोनी। अरे, तू नू कह प्राची तेरे मामे छोड़ रखी है, अरे, ये प्रवीण के क्या शहर में जा रही वा तो, तूने पढ़न खातर भेज रखी है ना वा, इसने बताई मेरे तो सारी बात। करके बुरा कर दिया है बाबू, उनाड़े रख लूं, इसकी तरह मोटा दिमाग हो जा, पढ़न लिखा तो जांगर हांडे जा। होशियार है अगली, उसका मन था पढ़ने का, और मन पे थोड़ा कौन पढ़ने दे बाबू। सुन ले इसकी बात। मन ने सुन ले। तू सुने। हाँ भाई। हाँ। तो मेरे ते ही तो बता देते, कम से कम मेरी मर्जी थी, मेरी बेटी है वा, मन्ने फैसला लेना था। ये भी बाण है वा। तेरी बाण बाद में बनी होगी, पहले तो मेरी बेटी थी। देख लिया ना फिर रख के ना, बोले नहीं पढ़ेगी, इसने ब्याहूंगा, नू करूंगा, फलान ढिकड़। तू नहीं सुधरा भाई। ना, मैं ना सुधरू बाबू। सुन गया? जायज बात हो गई ना, उसमें चिकी में क्या मना। और कल को पवाड़ा कर दिया, फिर क्या करेगा? मेरी इज्जत का ध्यान तो करे कम से कम। पागल कोन है वा, समझदार है और पढ़ने में उसकी रुचि है। जब भेजी मना। पागल तो ना, कोना ढंग पढ़ने के, तो मैं भी ना कहूँ उसने। पागल तो घणे हो जाए उड़े, वा सूबे वाली भाणजी कोन देखी के? बाजगी, किसे गेल नी? फिर के बात बाबू, गाम में कोन बाजा? बाजने वाले गाम में तो बाजा है। या बात ना कर बाबू। तेरे तो दिमाग में बेरा ना कौन सा कीड़ा आ रहा है। तू ना छोड़ दे, वो यार काम तो तू बैठे करने। अच्छा। अच्छा। तन्ने अपनी बहू आगे बड़ी बता दी। के बता दी? और इसा होंदा तो बाबू आगे बतावो। अरे तू चुप रह ना, मैं बोलने लग रहा है। उस छोरे ने घर ने बुला ले फटाफट। ठाली कोनी बैठी वा, छुट्टी होगी उस दिन बुला दूंगा। मन्ने तेरे ते कह दी ना एक बार, आज बुलानी तो आज बुलानी है। तो बुला दूंगा आज, फिर छोह में क्यों रे? छोह में क्यों रे है? बातां के अब छोह आओ है। देख। आप जो गलत काम करे उसका दिखा कोनी। सुन ली होगी तेरे लाल की बात। भाई, मैं फेर हाथ ठा दूंगा, बराबर का हो रहा है, बहू घर ने आ री है, अच्छा कोन लागे रोज पिटता। अच्छा, या बात उसने समझनी चाहिए ने, पर वो समझता नहीं। इस घर का ऊट मटेला उसने ठा रखा है, ये बहू भी सिर पर उसने बिठा रखी है, ना तो इनकी क्या हिम्मत बोल जाए। पर विनय, एक बात बताऊं बेटा तन्ने, मेरे तो यो ना होंदा ने, तो यो एक बढ़िया था। ठीक सै, देख लिए, आ जा जब हुआ। दिमाग खराब कर दिया ससुरिया ने। के बात? ते बेबे वाला बदला नू काटेगी? मैंने क्या कर दिया? पहले तो नू बोली। आप ते कही थी, मन्ने तो जो कही वो। नहीं, पहले तो नू बोली के पति पत्नी के बीच में कोई बात लुकी नहीं होनी चाहिए। मन्ने सब बता दिया रो, मन्ने तो घर बार के बारे में बेरा। तेरे तो बता दे बेबे के बारे में, शहर में पटा है, तन्ने परवीना के पुले फूक दी। मन्ने कद बता दी परवीन आगे? मेरी तो परवीन तै कोई बात ही ना हुई। बाबू आगे सब क्यों रो दिया उन्ने? पर उन्हें कितना बुरा पाट गया फिर? वो मैं फोन पर बात करूँ थी माँ तै, तो माँ तै बताऊँ थी, मन्ने के बेरा उसने सुन। ये भी तो जरूरी था ना। माँ तै ना बतावां, दिक्कत आ जावां। क्या जरूरत थी बताने तेरी माँ तै? लिकड़ गई बस मुंह में तै, दिमाग काम ना कर रहा था। तो मुंह में तै लिकड़ गई, ज्यान आफत मारी है, नू का बुला उसने इबे करना है। ना ती पढ़ने दे आगे, नहीं बुलाई तो मन्ने रहने दे घरां। क्या हो गया, बुला दूँ भी, 10 दिन बाद तो आने वाली थी, 10 दिन में इसी के पड़ेगी। अरे 70 बात सुनावै भाई उसने बाबू, जाना कोनी। क्या तो सुनावैगा, कह दियो मामा के तै आई है। इसी बोलण वाली तू, तेरी बेबे आई जब कोनी बोली तू, कूण में मुष्टी ढाल पड़ी रही। तो वो तो मेरा शुक्र मनाओ, एक थप्पड़ लाग के रह गया। जब मैं बाहर लिकड़ू ना, तो ढंग तै कूटो और बाबू पे। कोई ना, फिर तेरा के बिगड़ गया, पिटे तो मैं हूं ना, जब म्हारी बात आऊं तो ना। ये मन्ने ना बेरा, बस लिकड़ गई मेरे मुंह तै, बेरा पट गया तो पट गया। कोई ना, आगे तेरा जिक्र ना करूं। भागोगे, खड्डे खोदोगे। खड्डे क्या होते हैं? खड्डे के? और वो तो बुझो, और क्या करोगे भाग? क्या करूँगा आगे? तेरे तो बताऊंगा फिर। जब थारे घर की बहुआं ने नू घोट के राखो तो बेटियां ने भी राखो फिर, जो बेरा पटे। राम राम बाबू। राम राम। प्राची। हाँ पापा। के फैशन कर रखे है यो? के है बाबू, इनमें के है? कपड़े हैं और के इनमें? बेटा, कपड़े तो जो है ना, वो ऐसे हैं। सलवार कमीज पहर के आवे तो कितनी सुथरी लागे मेरी बेटी। बाबू, ये भी तो कपड़े हैं, आजकल सब इसे कपड़े पहरे हैं। कौन पहरे सलवार कमीज? कोई नहीं पहरता। आजकल की तो बहू भी यही कपड़े पहरे हैं। बेटा, अपना देश का जो फैशन है ना, उससे बड़ा फैशन दुनिया में कोनी। और सुन मेरी बात, तू तो बहुत झूठी है, हैं? झूठी के बाबू? यो कुलदीप तो झूठा था है, और तेरे तो फोन कराया करता, बाबू मैं तो मेरे मामे के हूँ, और तू शहर में पढ़ने लाग रही। तो बाबू, थमने तो म्हारी सोची नहीं कदे, हैं? कदे सोची अक मेरी बेटी पढ़ ले लिख ले? मेरे भी तो सपने हैं बाबू। जब बाबू तेरे जिसा कोई पागल मिल गया, मेरी तो जिंदगी खराब हो जाएगी। मैं क्या करूंगी अपनी जिंदगी में? मैं भी म्हारे भाभी हर की ढाला करूंगी के? हैं? घर में ही रह जाऊंगी? मन्ने कोई काम नहीं है, मेरे कोई सपने नहीं है? मेरे भी सपने हैं, मैं पढ़ूं लिखूं, कुछ बनूं अपनी जिंदगी में। हैं? न्यूए थोड़ी ना, गोबर थोड़ी ना ढोए जाऊंगी सारी जिंदगी में। बाबू, मन्ने तो लागे गलती होगी मेरे पे इस घर में पैदा होके। तू तो बेरा नी किस जमाने की बात करे है, आदम के जमाने की बात करे है। तू दुनिया चांद पे जा ली बाबू, छोरी बेरा नी कित कित जा ली। हैं? तन्ने शर्म आवे थोड़ी सी? मेरी माँ की तो तन्ने सारी जिंदगी खराब कर दी अपनी गेला। इब म्हारी भी जिंदगी तू न्यूए खराब करके रखेगा, म्हारी भी तू न्यूए गोबरां में माटी पलीत करवा के रखेगा। कद लो हम रहूंगे नू? बाबू, तन्ने म्हारी जिंदगी कती नरक बना दी। इसते बढ़िया तू म्हारे ते जहर दे दे और अपने आप एकला रहे, या तू खुद मर जा, ठीक है? शर्म आनी चाहिए तन्ने बाबू कती, हैं? तन्ने मजबूर कर दिया हम तेरे आगे बोलण ने, नहीं तो हमारी हिम्मत नहीं थी तेरे आगे बोलण की। हम नहीं चाहते हम तेरे आगे बोलना बाबू। आज बड़ी औलाद ने हरा दिया कि गांव में जी तो ऐसा करे किते कुओ जोहड़ देख लूं। कुलदीप। हाँ बाबू। उरै आ बेटा। हाँ बाबू, बता के क्या? बेटा, के कहूँ हूँ मैं? न्यू सै, आजकल सब किमे चेंज हो गया भाई। ताम अपनी जगह ठीक सो, मन्ने इसा लागण लग गया, मैं अपनी जगह गलत सूं। इब के बात होगी बाबू, के बात होगी के? बात तो बेटा, आज तेरी बेबे ने मेरी आँख खोल दी। मैं न्यू सोचा था, मेरे हिसाब से घर चलना चाहिए, लेकिन ना, आजकल जमाना बदल गया बेटा, जमाने के हिसाब से घर चलना चाहिए। वो पिछली बात सै, रूढ़िवादी बात सै, जब वो टेम अलग था, ये बहुत बदलाव आ गया। तो बेटा, मैं तो न्यू ही कहूँ, तेरी माँ ने बुला ले। अर भाई, मेरी गलती होगी, मैं माफी मांगना चाहूँ। माए, बेरा के बाबू? आ जा एक बार, बेरा के बाबू? हाँ बेटा। मैं न्यू ना कहंदा के तू गलत करा है, बैठ जा माँ, तू सही है अपनी जगह, लेकिन सारी बात नहीं बाबू, कुछ एक बात में, कुछ एक बात तेरी भी सही है, कुछ एक इनकी भी सही है। दोनों रला मिला के ना जिंदगी सही कट सके है। ना बेटा। मन्ने है, ये सारी अपनी चलाओगे, वा भी गलत सै, सारी तू अपनी चलाओ, वा भी गलत सै। जो जायज तेरी सै, वा ये मान ले, जो इनकी जायज सै, तू मान ले बाबू। अले बस, इनमें रोला है कोनी। मैं, यानी हाथ जोड़ के माफी मांगू मैं। दारू कदे जिंदगी में कोनी पी, फिर न्यारी पी के आऊंगा। हैं? मैं न्यू कहूँ हूँ, मन्ने हो सके तो सारे माफ कर दियो भाई। आज मेरी बेटी ने मेरी आँख खोल दी, मन्ने न्यू बेरा पाट गया, अभी पढ़ाई लिखाई बिना कुछ भी कोनी। भाई, अपनी बात ऊपर रखना, औरतों को जलील करना, ये तो भाई इंसानियत के खिलाफ है। मैं तो न्यू कहूँ हूँ, बाहण हो, चाहे बेटी हो, चाहे बहू हो, और चाहे घरआली हो भाई, सब ने बराबर का दर्जा मिलना चाहिए। ठीक सै, इब भी आँख खुल गई, तो खुल गई आँख तो। कोई ना माई, कोई फायदा नहीं बात, छोड़ो। तू खामा बात मारे। बेबे। हाँ भाई। वाह। के कही तन्ने बाबू तै? कुछ नहीं भाई, बस बाबू तो मैं जो भी कही, ठीक कही बेटा। आज मेरी बेटी ने है ना, आज वो कह दिया जो शायद मैं नहीं समझ सकूं था। बाबू, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दो। गलती नहीं बेटा, बहुत बढ़िया कदम उठाया तन्ने। क्यों, मेरे अंदर जहर इतना हो रहा था, मेरा क्यों हो रहा था, किस कारण हो रहा था, मैं कोई भी चीज़ बर्दाश्त नहीं कर सकूं था। लेकिन बेटा, आज पता लग गया भाई, पढ़ाई लिखाई है ना, वो इंसान को ऊंचा उठा, उसको नरक से निकाल के स्वर्ग में भेजते हैं। बाबू, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दो। मन्ने आप तै गुस्से गुस्से में बहुत घणी भूंडी कह दी। ना प्राची बेटा, माफी मांगने की जरूरत कोनी। अब तन्ने मेरी आँख खोल दी, अब तन्ने दिखा दिया कि वो जमाना और था। अब मैं न्यू सोचा करता, सारे गुलाम बनाए रखूं, बहू भी बेचारी आगे ना बोल्या करती, तेरी माँ भी नहीं बोल्या करती। लेकिन बेटा, जमाना बदल गया।